दिनेश साहू। मोर एमडी चैनल है, एमडी एंटरटेनमेंट। आप मन से गुजारिश है कि मोर गाना एमडी एंटरटेनमेंट में, और ये एल्बम के नाम है होली के रंग मया के संग। सपोर्ट चाहिए मोर चैनल ला, और सब्सक्राइब करना है, लाइक करना है और शेयर करना है। और मोर टीम ला आप मन देख सकत हो, सब ये गायक भी है, गायिका भी है, हीरो भी है, हीरोइन भी है। धन्यवाद। सब ला सब्सक्राइब करना है भैया और लाइक करना है। हाथ जोड़ के आप मन से विनती है भैया, अगर ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब करहू, लाइक करहू, तो अउ बने बने गीत ला गाहूँ भैया। आप मन से हाथ जोड़ के विनती है, एमडी एंटरटेनमेंट ला, दिनेश भाई ला सब्सक्राइब करना है। मैं हा एल्बम के गायिका हरव। मैं हा होली के रंग मया के संग ए हवय एल्बम। मोर नाम मधु साहू हवय। मैं पहली बार गाए हव ए गाना ला, बहुत ही अच्छा लगिस हवय बहुत। और सब झन, ज्यादा से ज्यादा सब झन सुनहू और सब झन ला बताहू कि बहुत सब्सक्राइब करो चैनल। मैं सॉन्ग की लीड, सेकंड लीड वर्षा बर्मन। तो आप सब प्लीज जल्दी से जल्दी अपना प्यार दुलार इस एल्बम में दीजिए, लाइक सब्सक्राइब जरूर कीजिए और शेयर करना मत भूलना। बाय। मैं इस सॉन्ग का बैकग्राउंड डांसर हूँ। आप लोग सब like, follow, subscribe and share जरूर करें, इससे हमें और प्रोत्साहित होगा। आप सभी को मेरा नमस्कार। मैं मेन लीड में हूँ दिनेश साहू सर के साथ, नेहा पटेल, और ये गाना है होली के संग मया के संग। तो प्लीज़ आप इस गाने को देखें और ज़्यादा से ज़्यादा इसको देख के वायरल करें। मैं इस गाना की बैकग्राउंड सिंगर, डांसर दोनों हूँ बैकग्राउंड। तो ये होली के रंग मया के संग में आप मन मया दुलार बनाए रखहू, लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर करें। मैं इस चैनल की बैकग्राउंड डांसर हूँ और आप ये गाना को लाइक, सब्सक्राइब, कमेंट करिए। मोर नाम राखी साहू है। मैं एक गाना में बैकग्राउंड डांसर के रोल करे हूँ। ये गाना के नाम होली के रंग मया के संग है। जरा लाइक, सब्सक्राइब जरूर करें। मैं ब्रह्मा के लिए कुछ बोलना चाहता हूँ। ब्रह्मा बहुत अच्छा लड़का है, मैं उसको रॉक स्टार बोलता हूँ। और वो बहुत मेहनती है, एक गरीब घर से है, उसको किसी ने मौका नहीं दे रहा था, लेकिन मैंने उसको वादा किया था कि मैं एक मौका ज़रूर दूंगा और मैंने दिया। वो बहुत अच्छा उनको लगा और मेरा बहुत बहुत धन्यवाद किया। मैं उसके लिए भी बोलना चाहता हूँ छॉलीवुड वालों को कि बहुत अच्छा एक्टर है, आप लोग उसको लीजिए, बहुत काम का इंसान है वो, तो ज़रूर उनको मौका दीजिए। भाई, मोला भी, मैं बार बार का है, पहले जस गीत गाँव में है, मोर गीत सुने हो, कैसे करो तोर विदाई। अब ओकर बाद पहली बार मैं ह फाग गीत में उतरे हूँ और फाग गीत गाए हूँ पहली बार। तो आप मन ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करहू, तो अउ एक से एक फाग गीत लेके आहूँ। आप मन से बार बार निवेदन करके बोलत हूँ, सब्सक्राइब, लाइक और शेयर जरूर कर देना। धन्यवाद। और आप मन ला गाड़ा गाड़ा होली के बधाई।